नमस्ते मित्रो, अ'ऊं आं कैलाश, एक्स सरपंच, जम्मू कश्मीर यूटी दे उधमपुर जिले दी तहसील पंचैरी थमां। ते इस बेल्लै में आए दा आं अपने लटियार पंचायत च, और एह् ऐ शर्मा कलाड़ी पॉइंट और कैंपिंग स्थान। और इस कलाड़ी पॉइंट दे मालक मेरे कन्नै न श्रीमान पुरुषोत्तम कुमार पंडित जी, जेह्ड़े कि बड़े जबरदस्त इस इलाके दे मन्ने दे सोशल वर्कर और बड़े अच्छे अपने टाइम दे इक जाने माने पंडित बी रेह्दे हैन। और इस बेल्लै इ'नें अपना कोई 6 म्हीने कोला पैह्लें दा एह् अपना इक कलाड़ी पॉइंट इत्थें बनाए दा और बड़ा जबरदस्त। अज्ज बी इत्थें में आया और केई टाइम पैह्लें बी औंदा रौंह्दा, बड़ी जबरदस्त कलाड़ी। ते इ'नें इत्थें केह् केह् रक्खे दा, इं'दे कन्नै गल्लबात करने आं कि जेह्ड़े बाह्र दे टूरिस्ट उं'दे आस्तै थुआढ़े कोल केह् केह् मैनेजमेंट ऐ, पुरुषोत्तम पंडित जी। धन्यवाद सरपंच साहब। साढ़ा शर्मा कलाड़ी एंड कैंपिंग पॉइंट, बेसिकली लोग जेह्ड़े न अजकल दे युवा जेह्ड़े, ओह् एडवेंचर गी इंजॉय करने आस्तै प्हाड़ें च जंदे न। और साढ़ा प्हाड़ी इलाका ऐ और साढ़ा बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ। उप्पर सत्त सराईं, बाबा सोमनाथ और साढ़ा चौं तरफा जेह्ड़ा जंगल ऐ, इसदी खूबसूरती जेह्ड़ी ओह् बहुत गै लोकें गी लोकप्रिय ऐ। और इत्थै असें, अगर कोई आंदा ऐ तां उसी लंच, ब्रेकफास्ट, डिनर बगैरा बी उपलब्ध अस करागे आर्डर उप्पर। और बाकी इत्थें दी देसी कलाड़ी जेह्ड़ी ऐ ओह् बी उपलब्ध कराने आं अस। कन्नै अगर कोई एडवेंचर दा आनंद लैने आस्तै अगर कोई रौह्ना चांह्दा टैंट बिच, ते टैंट बी उपलब्ध कराने आं। ते बाकी साढ़ा कोई, तुसेंगी पता सरपंच साहब, साढ़ा बिजनेस दा कोई पैसे कमाने दे शौकीन निं ऐ। इक ते अस अपने इलाके गी एक्सप्लोर करना चाह्न्ने और दूआ अगर चार पैसे बनी जान तां मेरी, मतलब मेडिसिन दे गै किन्ने खर्चे न ओह् तुसेंगी पता, उ'ऐ बी निं पूरे होंदे। तो बस। बहुत बढ़िया पंडित जी, इत्थै तुस केह् केह् बनांदे ओ? सर, एह्दे च फास्ट फूड च बी इक दो आइटम, जैसे मोमोज और जेह्ड़े समोसे जेह्ड़े और मोमोज ने, दो चीजां साढ़ियां बहुत अच्छियां न, क्योंकि अस इत्थूं दी शुद्ध चटनी बनाने आं, ओह् साढ़ी मशहूर ऐ अनारदाने दी। और बाकी कलाड़ी और गै मेन ऐ, और मोमोज और अपने समोसा। समोसा जेह्ड़ा ओह् फास्ट फूड च। चटनी अनारदाने दी अवेलेबल होंदी थुआढ़े कोल? जी, बिल्कुल, बिल्कुल जी, अनारदाने दी चटनी। तो एह् थे मित्रो, पुरुषोत्तम पंडित जी, जि'नें कि बड़ा अच्छा बिजनेस और बड़े दूर दूर दे, में दिक्खेआ कि पंजाब तक दे इं'दे कोल टूरिस्ट इत्थै औंदे न। और दिक्खी सकदे तुस, बहुत खूबसूरत इलाका ऐ, बहुत ही अच्छा इलाका। और इं'दे कोल तुस जरूर आओ और कलाड़ी दा आनंद लैओ। ते मित्रो, इस ब्लॉग च इन्ना गै, ते मिलदे आं अगले ब्लॉग च। जय हिंद।